सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहल का जी-20 देश में सबला तेजी से बढ़ रहल हे भारतीय अर्थव्यवस्था। राज्यसभा लेल राजद मीसा भारती आउ डॉक्टर फयाज अहमद के नाम पर मुहर लगा देलक। असम के बाढ़ प्रभावित इलाका में कछार जिला के उपायुक्त कृति जल्ली साड़ी पहन के कीचड़ में चल के बाढ़ के लेलन जायजा। बिहार में कपड़ा और चमड़ा उद्योग लगावे लेल सरकार 10 करोड़ के सब्सिडी देत। मगहिया दलान के 66वां ऑनलाइन कार्यक्रम में कहानी पाठ के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता डॉक्टर मिथिलेश सिंह और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैलका। कहानी पाठ में 5 गो कहानीकार अपन कहानी के पाठ कैलन। बिहार के खेती के रकबा 2 लाख हेक्टेयर घट गेलक। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार से मिललन केंद्रीय मंत्री आर.सी.पी. सिंह। बंगाल में अब विश्वविद्यालय के कुलपति राज्यपाल न होके मुख्यमंत्री रहतन। सपा के सहयोग से पूर्व प्रधानमंत्री चौधरी चरण सिंह के पोता जयंत चौधरी राज्यसभा में जयतन। दिल्ली के त्यागराज स्टेडियम में कुत्ता घुमावे वाला आईएएस संजीव खिरवार के लद्दाख और उनकर घर वाली आईएएस के अरुणाचल प्रदेश में तबादला कर देवल गेल। बेगूसराय निवासी रेंजर विजय कुमार के घूस लेत पकड़ल गेल। जब आवास पर छापा मारल गेल तब वहां भेटायल 99,02,540 रुपया नगद। हरियाणा के पूर्व मुख्यमंत्री ओम प्रकाश चौटाला के सजाए पर आज हो सका है फैसला। महाराष्ट्र के मंत्री शिवसेना के नेता अनिल परब के 7 ठिकाना पर ईडी मारल है छापा। रूस यूक्रेन के बीच लड़ाई के आज 93वां दिन है। दोनों कमर कस के एक दूसरा पर कर रहलन है बार। अंतरिक्ष में पहुंचे के होड़ में धरती बन रहल है जहरीला। पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान खान पाकिस्तान में चुनाव करावे के अल्टीमेटम देलन है। पाकिस्तान में ईवीएम के इस्तेमाल पर लगल रहत रोक। गोपनीयता भंग करे पर ट्विटर देतक $15 करोड़ के जुर्माना। अफगानिस्तान में फिर से होल एगो बम धमाका, जेकरा में 16 आदमी के है मौत के खबर। गया जी महोत्सव के दूसरा दिन गांधी मैदान में धूमधाम से ई महोत्सव मनावल गेल। गया जी के पूर्व विधायक डॉक्टर जुगल किशोर के कोलकाता में होल निधन। वो 1972 से 1977 तक गया के विधायक रहलन हल। कोच के कावर गांव में जहां सीआरपीएफ के कल बारात निकले वाला हल, बेचारा के निकलल अर्थी। गुरुआ करमाइन रोड में बिसुन बीघा और बिसुन बीघा भी केंदुआ निवासी 20 वर्षीय किशोरी साव की मोटरसाइकिल दुर्घटना में दर्दनाक मौत हो गया। किलकारी गया में कल से समर कैंप के कैल गेल शुरुआत। और अब कुछ खेल के समाचार। एशियाई हॉकी कप में भारत मेजबान मलेशिया के रिकॉर्ड 16-0 से हरा के नॉकआउट में पहुंचल। आईपीएल के दोसरका सेमीफाइनल में आज राजस्थान रॉयल और बेंगलुरु के बीच होए मुकाबला। राफेल नाडाल 300वां ग्रैंड स्लैम मैच जीत के तीसरका दौर में पहुंच गया। बांग्लादेश के साथे खेले जाए वाला दोसरका टेस्ट में श्रीलंका जीत के करीब पहुंच गया है। भारत के मुरली श्रीशंकर यूनान में लंबी कूद में जीतलन स्वर्ण पदक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि मानसून में थोड़ी देरी हो सके है। अभी गर्मी है, गर्मी से बचते, कोरोना से बचे लेल मुंह हो नाक पर मास्क अभी जरूरी है। चले चले अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।